बड़े भाग तोरो धरनिया हो जहाँ होला शिव चर्चा। होला शिव चर्चा हो होला शिव चर्चा। होला शिव चर्चा हो होला शिव चर्चा। बड़े भाग तोरो धरतिया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ी भाग तोरो धरतिया हो जहाँ होला शिव चर्चा। चर्चा के सुन के राम जी अइले। चर्चा के सुन के राम जी अइले। सनवा में सीता रनियावा हो जहाँ होला शिव चर्चा। सतवा में सीता रनियावा हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ी भाग तोरो धरतिया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ी भाग तोरो धरतिया हो जहाँ होला शिव चर्चा। चर्चा को सुन के विष्णु जी अइले। चर्चा के सुन के विष्णु जी अइले। सतवा में लक्ष्मी मैया हो जहाँ होला शिव चर्चा। सतवा में लक्ष्मी मैया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ी भाग तोरो धरतिया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ी भाग तोरो धरतिया हो जहाँ होला शिव चर्चा। चर्चा के सुन के कृष्ण जी अइले। चर्चा के सुन के कृष्ण जी अइले। सनवा में रनिया हो जहाँ होला शिव चर्चा। सतवा में राधा रनिया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ी भाग तोरो धरतिया हो जहाँ होला शिव चर्चा। बड़ी